जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। महीना भर ले ट्रांसफार्मर खराब, बेलादुला के ग्रामीण मन नवा ट्रांसफार्मर के मांग ल लेके जेई ल सौंपिन हे ज्ञापन। मामला सक्ती जिला के जैदीपुर ब्लॉक के अंतर्गत ग्राम पंचायत बेलादुला के, जिहां ट्रांसफार्मर के मांग ल लेके ग्रामीण मन ज्ञापन सौंपिन हे। ग्रामीण मन मीडिया ले गोठ बात करत कहिन कि भारी बरसात म महीना भर ले चंडीपारा अउ भाटापारा म बिजली नइ हे, जेकर सेती हमन ला सांप बिच्छू के खतरा हमेशा बने रहिथे अउ हमन मजबूरी म तालाब के गंदा पानी पिए सेती मजबूर हन अउ अंधेरा म रात बिताए घलोक मजबूर हवन। ट्रांसफार्मर लग जाए के बाद ले ही कुछ समय बाद ट्रांसफार्मर खराब हो गइस। तालाब के गंदा पानी पिए सेती लोगन मन के स्वास्थ्य खराब होवत हे अउ हमेशा हमर गांव बेलादुला के बच्चा से लेके सियान तक बीमारी के खतरा ले मंडरावत हे। यदि हमर मांग पूरा नइ होही त चक्का जाम करे के बात ग्रामीण मन फिलहाल कहिन हे। एती प्रवीण पाठक जेई सलनी के कहना हे कि ट्रांसफार्मर 2-3 दिन के भीतर मिल जाही, ए मोर वादा हे। सीजी पंचायत न्यूज ले राम कुमार मनहर की रिपोर्ट। मोर नाम सीमा कुर्रे। तो कहाँ ले आए हैं? बेलादुला से आए हन हमन। माने बिजली ऑफिस का करे आए हैं? हमर यहाँ ट्रांसफार्मर उड़ गे हे, एक महीना हो गे हे, ओकरे खातिर हमन आए हन, हमन ला नया ट्रांसफार्मर लगा के देवा करके। हमन ला बिजली से, पानी सबके समस्या होवत हे, बहुत दिन हो गे, कुछु कार्रवाई नहीं करे जात हे। हमन जगह जगह म किंदरत हन, जैसे कि कचंदा, सल्ली, बहुत जगह आ जा चुके हन, अउ एक्शन नहीं लिए जात हे। कल लगाए रहिस ट्रांसफार्मर, ओहा कुछ मिनट चलिस, फिर बंद हो गे, उड़ गिस हे ओहा। तालाब। रथराम भारद्वाज। कौन गाँव के? बेलादुला। अच्छा, जैदीपुर आए हैं, का कारण से आए हैं? का समस्या है? पानी की ज़्यादा समस्या है और लाइन के भी ज़्यादा समस्या है, क्योंकि जो ट्रांसफार्मर है 25 के, वो पहले के वो जल गए है और एक महीना के बाद में कई बार हमन कहेन तो नहीं लगात रहिन, ओकर बाद कल लगाइन है, ओकर बाद वो 25 के फिर नया लगाइन है, वो मात्र 10 मिनट, 15 मिनट का चलिस, ओकर बाद फिर वो जल गए, ख़त्म हो गए। तो हमन ये मांग करने के लिए आए कि हमला 63 के ट्रांसफार्मर चाहिए। और कुछ समस्या आपको? बस ओतकी तो है, पानी सानी के सब समस्या है, तो तरिया नरवा नहाए सहाए सब पिए, सब दुख पात हैं। अच्छा, अभी आए हैं? समारिन कुर्रे। कौन गाँव के है? बेलादुला। अच्छा, जैदीपुर आए हैं, तो काबर आए हैं आप? बिजली के। हाँ, तो आप यदि बिजली है, कब तक लगाना चाहता ट्रांसफार्मर, एकर बारे में कुछ करिए? जतको जल्दी हो सके, चाहे कल भी लगा सकत है सरकार ह। हमला यह का बिजली चाहिए, हमार घर, हमार गाँव में बिजली नहीं है, हमार गाँव में हे नहीं है, हमन दुख पात हन, एक महीना हो गए, तरिया के पानी पियत हन, तरिया के हे करत हन, तरिया में नहात हन, अउ हमन कतको हे एप्लीकेशन देत हन, हमन के एप्लीकेशन सुनाई नहीं जाते, अउ सरकार हमला हे ट्रांसफार्मर लगा के देवय। काल लगाइस हे त काल 1 घंटा या 1 घंटा नहीं, 10 मिनट चलिस हे त हम उड़ गए, वो तो का फायदा के हमन के? अगर हमन के मांगे पूरा नहीं होही तो हम रोड में चक्का जाम करबो। तो माने आप कब करिए चक्का जाम, एकर बारे में कुछ बता? अगर हमन के ट्रांसफार्मर 2 दिन के अंदर नहीं हमन के मांगे पूरा होही तो 2 दिन के अंदर हमन चक्का जाम करबो। हमन ला बिजली चाहिए, हमन करा पानी बूंदी नहीं चलत हे, ट्रांसफार्मर उड़ गए हे, नदिया ला नरवा ला पानी नान नान के पियत हन। तो तालाब वाला पानी पीथा कि नहीं पिया? पियत हन, पियत हन। पियत हन अभी? तरियच के। ओमा तबियत उबियत खराब होत कि नहीं? तो होवत हे, ओकरेच बर तो हमन तुमन करा आए हवन। सर्दी बुखार आत, उल्टी टट्टी होथे का ना वो? प्रवीण कुमार मेरा नाम है, कनिष्ठ अभियंता, सलनी बेतुल। जी। उनके बारे में आप क्या कहना चाहते हैं? ज्ञापन दिए हैं उन्होंने और कल के डेट में हमने ट्रांसफार्मर लगाई थी, अब वह टिका नहीं, अब उसको रिपोर्ट आ गया है, अब आज या कल में हम लोग दोबारा ट्रांसफार्मर लगाने का प्रयास करेंगे।